ओ सुन पहलवान। राम राम रवि भाई, क्या राम राम। वो पीसे आला के करया तने? भाई, पीसे तो ना बने यार। तने ना 10 दिन मांगे थे ना? भाई, कही तो थी 10 दिन की, फिर जुगाड़ बनाए ना। भाई रवि, सच्चे बताऊं, मैं तो सारा हाथ पां मार लिए, कितने रुपये मिले ना मेरे ताई। 10 दिन पहला भी तेरा यो जवाब था। अरे कितना टेम और दूं तने? भाई रवि, घणा टाइम तो कोनी मांगता, फिर 10 एक दिन की मोहलत और दे दे, तेरी पाई पाई चुका दूंगा मैं। मेरी बात सुन रविंद्र, मन्ने बहुत दिन हो गए या बात तेरी सुणदे होनी। अर इब 10 दिन का टेम कोनी तेरे धोरै, आज सांझ का टेम है तेरे धोरै। अरे भाई, सांझ तक कड़े तै करूंगा रुपया जुगाड़? इस बात का मन्ने कोनी बेरा, ये ढूंढ कान ना लखाइए, तेरे बर्तन मारूंगा बाहर बगा के। तू भाई, क्यों गाम में बेइज्जती करे है, तन्ने बेरा है, इतनी तो इज्जत रह रही है, वो और तू नीलाम कर देगा ही मेरी। फिर तन्ने जब कोनी सोची यार या बात है, तन्ने इतने दिन हो गए टेम देंदे ने। अरे तो भाई, तन्ने बेरा है ना, सट्टा लगा था, उड़ै हार गया, इब न्यू सोचा था लाख के 10 लाख बनेंगे, और फिर मैं कहा लाख तन्ने दे दूंगा, 9 लाख रुपए मैं बरत लूंगा। इसे सट्टा में जबर मार होंदी ना, मामे ने खेल लिया रे भाई, सारयां ने बेरा सट्टा नाश का घर सै। भाई, वो कर्मा का होया करे। इब देख ले, सत्तू ने देख ले, 50 रुपये लगाए थे, 5000 रुपये बन गए थे उसके। अरे तू दूसरे की या चीज क्यों सोचे है? तू 50 ए ला लेंदा जो इसे बना तू। भाई, मैं खाए गेड़े में सारा गेड़ काट देवां। हाँ। मेरी बात सुन, मैं तो तेरे ती एक बारी कहवा ले अर कै 100 बार कुहा ले या बात है। सांझ ने घर नहीं पाओगा और कागज अपने तैयार रखिए। तो भाई, कित रहूंगा मैं? इस बात का मन्ने कोनी बेरा ना कित रहोगा और कित नहीं रहोगा। तू मर पड़ क्यों ढूंढिया सै? इस पे तू कब्जा कर लेगा, फिर मैं तो कती रोड पा जाऊंगा यार। तन्ने पीसे लेन देन या बात कोनी सोची भाई, जब कड़ै जा रहा है तेरा दिमाग है। ठीक सै भाई, सांझ तक में बनेंगे ना, घणे नहीं तो आधे का जुगाड़ करूंगा। आधा पुधा कोनी भाई, आधा ए घर में रहोगा, जो आधे रुपये देगा तो बीच में दीवार खींच दूंगा इसमें। ठीक सै भाई। हाँ। ये तो तेरी बात ऊपर करनी पड़ेगी, क्यों तेरे पर कर्जा ले रखा है, और ऊपर तो तू गांव का मान्योड़ा आदमी रह गया, सारा गाम तेरे गेले पाओगा जब पंचायत करूंगा तो भी। तेरे तो आराम तै या बात समझाऊं हूँ, और जितनी समझी जा ना तोड़ करके समझिए, और नहीं फिर तन्ने तू जाणै है मन्ने, मैं के कर सकूं और के नहीं। तो भाई। ठीक सै। ठीक सै, तो कोई ना, हाँ भर ली तेरी। तेरी हाँ कोनी, मैं बार बार मैं तेरी बार बार या बात सुणन खातर कोनी आंदा रे। तो भाई एक काम कर ना, 10 एक हजार रुपये और दे दे, के बेरा 10 के लाख बना ल्याऊं। अच्छा, ये पलड़िया की तो मेरे आशंका ए कोनी, और तन्ने 10 और दे दूं मैं। ठीक सै भाई। तू नाश ठाण की राह पै चाल रहा सै, और किमे कोनी। अरे भाई, और काम मेरे पे बनदा कोनी किमे, इब के करूँ फिर? अरे एकदम तो इतने रुपये तन्ने बेरा है, बैंक में लूट सकदा मैं, और लॉटरी का टिकट मेरा लिकड़ै ना। जितनी बात करेगा ना, सारी नुकसानी की करेगा। अरे तेरी देही सलामत रही, किते दिहाड़ी मजदूरी कर ले। भाई, दिहाड़ी करूंगा तो भी लाख रुपये ना उतरया करें, या बात तो सोच तू। भाई, नू कहा करे है, कण कण तै ना मोती बना ले आदमी, जिसकी सोच बड़ी हो तो। ठीक सै भाई, देख गांव वाले आने लगे हैं, ये सोचेंगे घुड़न लग रहे हैं ये तेरे पे। ठीक सै, मैं जाऊँ और सांझ ने आऊंगा, फिर देख लिए भी। ले भाई, जिसके रुपये नहीं दिए ना, तो घर में के गाम में को रहने देगा, या तो बेइज्जती होनी है। फिर कोई ना, आज फिर आजमावें किस्मत। ए बेटी, तैयार कोनी होया के छोरा? बाबू, होवे तो थे तैयार, पर बेरा ना कितना टाइम लागेगा। इसने भी बेरा ना, यो शीशे के आगे खड़ा ही रहे सेटिंग कर। नू बेरा तने जाना है, किमे नहीं सोचे। सुना के? के करण लाग रही है? काम में लाग रही थी, क्यों होया? अरे रोटियां की कहूं था, घाल दे उनने, ले जाऊंगा फिर। थमने दिखे जब है ना, ध्यान तो अरे परे रवे। सुबेरे का टिफिन पैक कर राख्या है मन्ने। फिर ल्या के दे दे उसने, अक पड़ोसी आओगे। ल्याऊं सूं। रुक जा बेटी, पूरा क्या तर बहू ने धमकाण लग रहा है? तेरी नीत कोनी काम करण की। हाँ, मेरी नीत क्या था कोनी बाबू? नीत सही कोनी, बोड़िया ने सवेरा का टिफिन पैक कर रख्या, तेरा जी कोनी करता जाण ने? और किसे की नीत सै, मैं जाऊंगा काम पे तो। काम पर जाणी है मेरा बेटा, जा लिए, ओ डाणी जाओगे के काम पे? तो बाबू, 9:30 होए है, 10 बजे ती पहुंचना हो मन्ने। ठीक सै, थारे घर की सरकार सै, इब मन्ने तो 11 बजे कहेगा तो भी माननी पड़ेगी। इसमें सरकार वाली कौन सी बात होगी बाबू? ले नू कर, ये लाख रुपये कढवा के लाया था, और धर दे इन्ने, चाहिए है मन्ने परसों राजेश के देने हैं। ठीक सै सर। हाँ। फिर मैं के धर दूँ, या ही धर देगी? बाबू दे दी फिर परसों। ठीक सै, टिफिन ले आऊं मैं। ठीक। जाऊँ बाबू मैं। हाँ, ठीक सै, जा। आंधी आके ने सारा रेत भीतर बड़ जाए। बेबे। रविंद्र। हाँ बेबे, ठीक सै? ठीक है भाई, मैं तो ठीक सूं, तू अपनी बता, आज क्यूकर आया, एकदम तो बताया भी नहीं। बेबे, मैं ठीक कोनी। के होया? बस तेरे भाई पे इसी मुसीबत आ पड़ी, के बताऊं, समझ में कोनी आण लाग रही। मुसीबत आण पड़ी? अरे बात तो बता दे, क्यों टेंशन में बाड़ा लाग रहा है? बेबे, आज बाइक लेके खेत में जाण लाग रहा था मैं, तो राह में एक आदमी लागी बाइक और वो मर गया। मैं तेरे तै 100 बै नू समझा रखी है कि आराम तै चलाया कर बाइक। ए बेबे, कति आराम चलाण लाग रहा था, 40 की स्पीड थी बस, उस गलत आदमी की गलती थी सारी। और बेबे, वो मेरे पे केस करण लाग रहे हैं। केस करण? हाँ, और बेबे, मन्ने फांसी हो जाएगी। बेबे, तू बचा सकै बस मेरे ताईं। उन्होंने न्यू बोल्या है, जे समझौता करना है ना, तो 1 लाख रुपये दे दे। 1 लाख? हाँ बेबे, अर तेरे आगे हाथ जोड़ूं हूँ, तेरा भाई ना मरना कोनी चाहता और ना जेल काटना चाहता। बस मन्ने 1 लाख रुपये करके दे दे किसे ढाल तू, और आज देने पड़ेंगे इब्बे वो भी। अरे तू चुप हो जा, तन्ने तो नू लागे 1 लाख इब्बे आ जावेंगे। चाहती तो मैं भी कोनी के तेरे कुछ होवे, पर करूँ के? ठीक सै बेबे, रुपये नहीं बणदे ना तो मेरा गोडा मोड़न जरूर आ जाइए, मैं जाऊँ, मन्ने फांसी होणी पक्का है। इसा जी करे ठा के झाड़ू तेरे धड़ाधड़ धर दूं। बेबे, काम तो ऐसा हो रहा है, फिर तू नहीं तो पुलिस ही धरेंगे धड़ाधड़ मेरे तो। त्योहार सूं, नू ना बोले, ठीक है? अच्छा ना लगता, एक तो मेरा भाई है और वो ही मर जावे। तो बेबे, मन्ने नहीं बेरा, मन्ने 1 लाख रुपये ल्या दे किसे ढाल। देख, घणा टाइम कोनी मांगता, महीने भीतर उल्टे दे दूंगा। मेरे तो रुपये तो है, पर वो मेरे कोनी, और ना तेरे जीजा के, वो तेरे मौसा के हैं। मन्ने लाग्या कोई पड़ोस का ही आ गया, पर मैं वो रुपये क्यूकर द्यूं, मेरे तो नू समझ में ना आता। तो बेबे, देख ले, के करेगी, मेरे पास तो और कोई चारा कोनी है, नहीं तो उनने तो फायर कटवाणी कटवाणी है फिर मेरी। आराम तै बोल, शायद तेरे जीजा का दोस्त आ रहा है, उससे पहले करना पड़ेगा कुछ। तो 15 रुपये ल्या दे फिर तावली सी तू। मैं फंस जाऊंगी, मैं क्या जवाब दूंगी उनने? तो बेबे, मैं भी तो फंसा पड़ा हूँ, जीजा तो और जुगाड़ कर लेगा रुपया का। देख ले बेबे, क्या करेगी अब तू? तेरा जीजा तो जब जुगाड़ करेगा ना, जब मेरे धोरे किमे जवाब होगा? के कहूंगी मैं उनने, कित गए रुपये? तो बेबे, 2-4 दिन में कर दूंगा रुपये उल्टे मैं, बस इतना टाइम की मोहलत दे दे मेरे ताईं। अच्छा, इब तक तो रुपये कोना, तो 4 दिन में कित तै आ जावेंगे? इतने कर दूंगा जुगाड़, गाम में ठा लूंगा रुपये। तू काम भी ना करता, गाम में कोई ना देवे नू। तो बेबे, तन्ने मेरी मजबूरी ना दिखण लाग रही के इब? अरे मजबूरी तो दिखे मन्ने। तन्ने तेरे भाई पे विश्वास ना आ के? तेरी कसम बेबे, मैं 4 दिन में रुपये उल्टे कर दूंगा, देख लीजिए। ठीक सै, कसम खावै तो देऊं हूँ, पर देख, तेरी बेबे की बेइज्जती ना करवाइए। देखे, बेइज्जती कोनी होण दूं तेरी, तू बस रुपये ल्या दे मेरे ताईं। ल्याऊं मैं। चोखा, बण तो गया जुगाड़ रुपया का। बेबे, तावली ल्या दे। देख ले, कम में सकती हो तो। बेबे, कोनी बणै कम में बात, मैं कहण लाग रहा हूँ तेरे ताईं पूरे लाख रुपये। 1 लाख रुपये पूरे हैं। ठीक सै। बैठ जा, चाय पानी पी जी। ना, ना, चाय पानी ना पीऊँ। अर एक बात और, माँ ने ना बताइए। ठीक है। ठीक है ना, मैं जाऊँ बेबे, मन्ने तो तावला उन गेल समझौता करना है। नीचे हो गया, यो भी स्टार्ट। रविंदर, रुपये लेके गया। ए बेटी। हाँ बाबू। सारी हाण इस फोन में ना बड़ी रहा कर, किमे पढ़ लिया कर बेटी। बाबू, इब तो पढ़ के उठी थी मैं। स्कूल में कोनी गई तू आज? बाबू, संडे है आज। संडे के हो गया? ऐतवार सै। हाँ, फिर नू कह बेटी, ऐतवार सै, मन्ने बेरा है। बाबू, सारे संडे संडे करे जा, थमने आज संडे का ना बेरा पाट्या। ए बेटी, म्हारा टाइम में कोनी ये संडे होया करते। एक बात बताऊं तने, ए थारे स्कूल में कितने बालक हों, तू नू पूछ के देख लिए भाई, 12 महीने के नाम बता दे। बाबू। ये अंग्रेजी में बतावें सारे, किसे ने नू कोनी बेरा, जेठ, साढ़, सामण, भादवा, आसोज, कातक, मंगसर, पो, माह, फागण, किसे ने कोनी बेरा बेटी। ये संडे के चक्कर में पड़ गए लोग। बाबू, आजकल सारां ने ये बेरा है, ये फाड़ फूड़ कौन लगावे है? लाडो, एक बात बताऊं, देख, अपने संस्कारी घरां में ये चीज होनी चाहिए, बालकां का याद। अर तू ये के पजामी सी फंसाया कर बेटी, सिंपल रहा कर अपने सूट सलवार में लाडो, ठीक कोनी। बाबू, सूट बरगा ए है यो, के दिक्कत है इसमें? बेटी, तन्ने लागा दिक्कत कोनी, दिक्कत इसमें सारी ए सै। सोच खराब हो रही है आजकल के बालकां की, ठीक सै? सादा खाणा, सादा पहरणा अर सादा रहणा अच्छा लगे तेरे बेटी। बाबू, मेरे लत्ते तो किमे ठीक भी हैं, म्हारे कॉलेज में जाके देख, इसे इसे लत्ते पहरे, थारे पे देखे नहीं जावेंगे। ए बेटी, नाश होगा इस देश का। बेरा ना किसे किसे कपड़े पहरण लागी, के के आग अड़ंगे खाण लागी। बाबू, नाश के होगा, आजकल सारे पहरे हैं। ठीक सै बेटी, मैं तो तेरे तै हाथ जोड़ के नू कहूँ, देख, तेरी माँ तो छोटी नै छोड़ के मर गई थी तने, अर मैं नू कहूँ, देख बेटी, मेरी इज्जत का ध्यान राखिए थोड़ा, इस पगड़ी की इज्जत राखिए लाडो। बाबू, तू क्यों चिंता करे है? मैं तेरी इज्जत पे कोई आँच ना आण दूं। ठीक सै बेटी, रोटी खा ली? मन्ने तो खा ली, थारी ल्या दूं घाल के? हाँ, लिया। अर यो हुक्का ना पिया करो सवेरे सवेरे। ए बेटी, यो ही बच रहा है मेरे धोरे। हाँ, ठीक सै बेटी, लिया। ठीक सै बाबू, ल्याऊं। यो नी कि मैं काम में संगवा दे, छोरे का तो कोई सुख नहीं। अरे ओ चौधरी साहब, के चल पड़े मुंह ठा के ने? ए, मैं परस में जाके आऊं था एक बार, उड़े पंचायत हो रही है। फिर पंचायत में तेरा के काम हो गया? तो देखा तो गए किस साइड फैसला जाओगा, दो भाई का किल्ला पर रोला हो रहा है, बताओ। मैं न्यू कहूँ सूं। हाँ। तू किमे काम पे भी ध्यान धर ले अपने। अरे, तू इतनी बार रुपये ले जा लिया, क्या काम में लावे है? तो माँ, खर्च हो जाओ है, ताम खुद कहो हो कि खुद का बिजनेस सेट कर, रुपये तो लागेंगे। अच्छा, इसा कौन सा बिजनेस छेड़ रहा है अक जी में तू 8-10 लाख रुपये लगा रहा है, उल्टा तन्ने आना नहीं देना। माँ, बिजनेस का यो होया करे, आज तो 8-10 रुपये लाग गए हैं, आओगे ना करोड़ों आओगे जी। कद आवेंगे तेरे करोड़ों रुपये? अर मेरी बात सुन, तू घर घर में भी ताना बजा रहा, तू छोरी के भी पहुंच गया रुपये मांगने, शर्म नहीं आती तन्ने? छोरी के? मैं के चल गया माँ, मैं तो किमे ना ल्याया हूँ। अच्छा, 1 लाख रुपये नहीं लेकर तू उनके तै? ना तो, झूठ बोले बेबे। तेरे मैं मुंह पे मारूंगी, झूठ तू बोले सै, वा ना बोलती। सच्ची माँ, तेरी कसम है, किमे ना ल्याया, मैं तो गया ना हूँ, 6 महीने हो गए मैं तो जाई। मन्ने भरोसा सै वो छोरी पे, उका फोन आया था। झूठ बोलती होगी वा फिर। कौन सा एक्सीडेंट हो गया तेरे धोरे? क्यां में जरूरत थी? तो माँ, मैं गया कोनी जिब, उन्हें चाहंदे होंगे खुद ने, जिब झूठ बोल के तेरा रुपये लेंदी होगी तेरे पास। रविंद्र, माणस हो जा, जाणू सूं मैं तेरी हरकतां ने। मन्ने न्यू बता दे, किमे ओड़े कामां में तै ना लाग गया सै, किते जुआ जा तै ना खेलण लग गया है? ना माँ, किसी बात करे है, मैं तो परस में जाके उल्टा जाऊं, ताश भी ना खेलता, ताम बात करो जुए की। अरे किसने बेवकूफ बनाया सै? या तेरी जबान तो तेरा साथ ना देती, इतना सच्चा है, तेरी जीभ क्यों तुतलावण लाग रही सै? माँ, किस जीभ तुतलावे है? तू बातें सीखण ला रही है, इनका पता के जवाब दूं मैं? अपने काम करे ना जाते, जागा यो परस में, बनेगा पंचायती। अपने काम कर ले, जाके खाती का चला जा, ये कबाड़ चढ़ने सै। तो मैं रुपये मांगण ला रहा, पहले रुपये कितने दूं उस ताईं? चला जा, तेरा काम जा इतना है, अब जाके उस तै कह दे, ना हमारे कबाड़ चढ़ा दे। ठीक सै माँ, किमे काम को तो वो ना करने दे तू इब। हाँ, काम करे सै तू, तू ये काम करे हो, तो सारी ये बात ना हो जा, छाती में राध गेर दी, हरामजादे ने। छोरी भी झूठ तो ना बोले, उके रुपयां का भी किमे न किमे तो करना ही पड़ेगा। सासरे का काम हो गया। बता, ये सामान रसोई में धरण के, ये छोरी ने भी कौन समझावे? अलमारी में तो रुपये कोनी, सारा टोह लिए मन्ने। तमने ध्यान ते ना देखे होंगे, मन्ने तो उसे में धरे थे। तेरे तीन पर्स धरे हैं, ठीक है, तीनों में दो दो बार देखे मन्ने। इसे नु तो सै कोनी ले भाई, 1000 है, 500 रुपये सै। आप ए लेके गए होगे काढ़ के, थारी याद तो रहती कोन्या, फिर मेरे ते कह दो। मेंटल है के तू? मैं क्या तर लेके जाऊंगा रुपये? तो और लाख लाख रुपये की जरूरत पड़ेगी के? तो फिर ईब के जरूरत पड़गी? करार सै आज का, और बाबू ने कही कोनी थी, 2 दिन पाछे देने हैं रुपये। तो मन्ने ना बेरा, बाड़े रखे होंगे ना, थारी बाण तै पूछ लियो, वा भी तो पड़े अलमारी में। फिर वो रुपये काढ़ेगी? मैं रुपये की ना कहती, के बेरा किते धर दियो उठा के, सामान समून लेण गई हो तो। तेरा दिमाग कड़े रहे है, हैं? लाख लाख रुपये सै वे, ठा के टेक दिए नुए, टुआ ले जाकर पेटी में उसमें। मैं क्यों टुआ लूं? मन्ने तो उड़े धरे थे, तम देख लियो जाके, और काम कोनी होते मैं तेरा है ना जी काट दूंगा, समझ गई? बोले फालतू, तेरे थोड़ी बहुत चिंता सै कोनी? मन्ने तो सारी चिंता है, घर के काम भी मैं करूं, थमने भी मैं संभालूं, घर क्यां ने भी मैं संभालूं, मैं कित की जाऊं? जब ना ही विश्वास था तो मत देते रुपये। तन्ने तो कह दी, 1 मिनट लगी तेरी, तन्ने नू बेरा है, जब बाबू तै या बात बताऊंगा तो वो के कहेगा मेरे तै? तो मैं के बताऊं, थम देखो या चीज, मैं किते ठा के तो भाजी कोनी, अर ना मैं किते लेके गई के घर नै ना पाई, रपिये गायब हो गए। करना नाश करना था, वो दिया कर। मन्ने नाश ना करया। कोई चीज इसी कोनी, अगले कोई चीज तो भरोसा की छोड़ दिया, अगला टाइम तो मिल जाएगी, पर नहीं। तो मन्ने कह दी। और ये तो छो होके चले गए, मैं क्या करूं, कित तै ल्याऊं वो रपिये? बड्डा लिया ना था वो का, ये सारी बार काल होई रहा। सारी बार की मैं काल कोनी, इब मैं ठीक से अपना जिन्ने जाऊं, आराम तै हाथ में ले जाऊं और अपना सुख हो रहा से, इसका उन्हें कट्ठा ही हांडूंगा। मैं तो न्यू कहता था वो, पर झोटी नहीं बतावै था तू, उस खातर आया था मैं। कह तो था भाई वो, अरे बढ़िया झोटी से ले ले, मौका चूकै ना। हाँ, मैं तो बेरा डेयरी में दूध का काम से, अर वा ले लूंगा, तुम बढ़िया बता तो जाए था। बढ़िया झोटी से, खरणे की। ताजी ब्याह रही है, ब्याह हो गया तो? ब्याह होगी भाई को। अच्छा। सही है। हाँ। राहुल। हाँ भाई। रुपये तो कोनी पाए। रुपये कोनी पाए? हाँ। तेरे दिमाग में कमी हो रही है। तेरे तै न्यू कही थी, राजेश का करार से परसों का, और उसका दो बार फोन आ लिया। करार तो है बाबू, पर चाचा ने कह दे। के कह दूं? एक हफ्ता को रुक जाएगा एक। अरे तो वो रुपये कित से हैं? क्या में बरत दिए? रुपये तो पाए कोनी, अलमारी में धरे थे। के कही? पाए कोनी? हाँ बाबू, बेरा कोनी वा कड़ै धर के भूल गई, समझ में कोनी आंदी। तेरा दिमाग तो ठीक से? 10-20 रुपये थे के मैं? 1 लाख रुपये थे। क्यों मेरी बेइज्जती करवाने लग रहा है? तो बाबू, कहण लग रहे हैं, संदूक में देख लिए, पेटी में टोह लिए। मेरा बेटा, दाऊ कह दे उस बोड़िया ने यार, तू भी लग जा उसके, किते धर के भूल गई होगी वा। तो फिर कहण तो लग रहा बाबू, सारा कमरा तो टोह लिए। अरे बाबू, अलमारी में दो तीन बार देख लिए, कोनी किते मिले। तेरी तो जरा सी लागी, पाए कोनी। राजेश ने क्या जवाब दूंगा मैं? निरभाग, इसा ए तू सै, इसी तेरी माँ रांड थी। तो फिर बाबू, मैं क्या बताऊं ये? तू के बतावेगा? बताऊं तो मैं गा, नू बता, चार तो माणस सां घर में, कौन सा नै रुपया का कोनी बेरा, तो इसे के उनका पां लाग गए? हाँ ताऊ, पां लाग गए उनका। के बात है छोरा? जब ताऊ बुरा नहीं माना तो बताऊं? हाँ बता। इसका साला आया था रविंद्र। अच्छा। और वो ले जा था लाख रुपये, मन्ने गाल में देखा था, नू करदा जा था जमा। मेरी तो बेइज्जती होगी। कुछ नहीं ताऊ, मेरी म्हैस के रुपये आ रहे हैं और उस राजेश के रुपये दे आइए। तेरी कोनी होण दूं बेइज्जती ताऊ, सारी बार काम आओ तुम मेरे। अरे मान के बेटा। और मैं दे जाऊंगा ताऊ का, मेरे फिर दे दिए 15-20 दिन में, ठीक से? इनका के करूं रे, खून पीण लग रहा मेरा। वो तो तम देख लियो ताऊ। देख लिया रे, ये तो लाख रुपये थे, और जब 5-4 लाख रुपये हो तो फिर के करें? वो सही सा रविंद्र आया राड़ा घूंट मार कर। पाए के रुपये? ना पाए रुपये तो। बाबू के बोल्या? नू बता, रविंद्र आया था अपना? रविंद्र? ना, उसने तो आए घणे दिन हो गए। अच्छा, अपना आपे बताओगी, अक रैपटे खा के बताओगी, साची बात के सै? साची है, मैं कहता। पागल समझा मन्ने? रविंद्र कोनी आया? बता। आया था। झूठ क्यां तै बोलै थी? हैं? झूठ क्यां तै बोलै थी? रुपये उसे तो दिए ना? सानू बेरा काम के रुपये थे वे, हैं? जरा सी लागी तेरी। क्यां खातर दिए तू उसतै? उसकी जान खतरे में थी। जान खतरा में थी? हाँ। फिर झूठ क्यां तै बोलै थी? रुपये तो थे, आ जाऊंगे, मारण क्यों लाग रहे हो? मन्ने तेरे तै नू पूछी है, फोन तू करेगी कि मैं करूं? जे या बात है ना, तो ना करती मैं फोन। ना करती फोन, हैं? पेट के लागे रुपये, तोड़ के दे दे तेरे ते, हैं? आ तेरा भाई हो बेवड़ा, उसकी बात पर तन्ने विश्वास है, अक वो दे देगा रुपये, हैं? एक काम कर, रुपये लेके थारा घर ना जा। ना ल्याती रुपये, मेरा भी हक उन रुपया पे, और मैं किसे ते भी देऊं। और पीटना तने, हैं? इब की बार थम हाथ लगा के देखो, तने नो बेरा है ना, पूरा बाबू की इज्जत उतरन हो रही है। आ तू नु कहण लाग रही, मेरा भी हक सै उन पे। तो और कमा ल्यो, थारे तो कमी है के? मेरे बार बार में मारण की जरूरत ना है, नहीं तो। के करेगी तू? ना तो मैं भूल जाऊंगी तम मेरे खसम हो। अपनी हद में रहो, तो ही थारती भला है। गलती भी करण लाग रही है और ऊपर से चिल्लावै भी है। के बात है? बहुत हो गया। रोटी अच्छी कोनी लागती तन्ने? रोटी, हैं? तमने अच्छी ना लागती, ईब करे मेरे भाई। हाँ, कर दे ले। तेरा भाई तै डरूं हूँ? मेरी माँ तै तो डरेगा। तेरी माँ नै देख लूंगा। ये मरवा के दिखा दो मौसा, यो मने शेर खान है। बेटा, इतना कोनी गर्म होया करे, ठीक गर्म होने की बात सै, हाथ किस तरह लगा दिया इसका न्यू? रविंद्र, एक तो आराम तै बोल। फालतू ना बोले, जान तै मार करूंगा तेरे ताई। पंचायती घर सै म्हारा यो। हाँ, देख लिया, पंचायती राज से संस्कार सै। जिस घर में लुगाई की कदर कोन्या, वो कड़े का पंचायती होया। अर हम तो न्यू सोचे थे, अक घर में बीरबानी ना सै, रोटी पाण वाली हो जाएगी, इज्जत होगी छोरी की, देख ली इज्जत है। तो इसने मेरे तै बतानी थी ना। चुप। रुपये मेरा भाई लेगा। बेटा, क्यों झूठ बोली फिर? बेटा चुप 1 मिनट। चौधरण, अच्छी बात सै तेरी ये। तन्नै बेटी का घर बसाणा चाहिए, तन्नै तेरी बेटी तै न्यू पूछणा चाहिए। लाख रुपया मामला था वो, कड़ै धरे, कुकर करया, के नहीं करया, इसने झूठ बोली, साच बोली, धणी बीर का नाता के हो सै? हम मर ना गए थे, म्हारे धोरै फोन करया होता, हम बात बतावां। म्हारे घर का मामला के बतावां, इस बहू ने लकोई जद बात है। तो इस पर हाथ ठाण लाग जे तम। तो घर ने बता। हाँ बेटी बोल। जे रुपये मन्ने दे भी दिए तो कोई बात ना, दे देता वापिस। तो दे देंदा बेटी, बतावै तो। तेरा धणी तै बताण का तेरा फर्ज कोनी के? तो कती साफ नाटगी थी। मेरे पाछे कौन से पूरे पाड़ दिए थमने, तो भी मेरा मारे। चुप हो जा, ये फेर पिटेगी। हाँ। अच्छा, तू सुनी है? बाप मरया होगा, माँ ना मरी सै इसकी। लग रहे थे ये। जो बात सै फिर कहो। अरे रुपये खा के मर गया के? फिर दे दे, फिर दे दे फिर रुपये। कोनी देने भाई। इस आया का फूटा तो धर्म है। हाँ, तो ले ले तो फिर रुपये तू। मेरे पे नाटगी, बैठण भी ना दूं। तू बात कर लाखां की। चौधरण, देख ले के बोलण लाग रहा तेरा बेटा। अच्छे काम कोनी है ये, बसाण के लक्षण कोनी थारे, बिगाड़न के सै। वाह चौधरी साहब, बहुत बढ़िया इंसाफ करया। मेरे बेटे का तो बोलना भी दिख गया, और तेरे बेटे ने मेरी छोरी की देही तोड़ दी, जब तक ना बोल्या तू। झूठ बोलेगी ना तो ये भी पिटेगी। क्यां की झूठ बोल दी मन्ने थारे तै? नू देख लो कि थारी बाण भी है। तेरा भाई के कहण लाग रहा है? के कहवै है? मेरी बेबे नाटगी, रपिये कोन देवां, रपिये ले भी जाना हम। के मैं ना काढेगा, कदे लेणे के देणे पड़ ज्या। चौधरण, यो तो रिश्तेदारी का मामला सै, अर जे किते गाम में नू पीसे ठा राखे हो, अर नू तकड़े तकड़े बोलो, मुंह ने फोड़ के ले लेगा अगला। अर चौधरण, ये अच्छी बात कोनी, बालक ने बिगाड़ा नहीं करे। हमने क्यां में बिगाड़ दी? थारे तो तुड़वा दिया छोरी ने। थारा घर बसण खातर भेज रखी है, न्यू मारपीट करवाने खातर ना भेज रखी। तो पीस्यां की लकोई क्यों करे? सीधी कह देंदी, मेरे छोरे तै दे दिए। फिर क्या बिजली पड़ गई? हाँ। बिजली पड़ गई। ठीक सै, कोई बात कोनी, रपियां की लोगे। सहम गया तो बोलत ही। तो थारी मार सहती रहूं? जब तो थम राजी हो तो एक काम करे, तेरा भाई भी आ गया, तेरी माँ भी आ गई, उरे तै लिकड़ ले, इसी लुगाई जरूरत ना मन्ने। मन्ने भी इसकी सारी जरूरत। सुन रे, कदे घणा स्याणा बन रहा हो, इतनी छोरी फालतू भी ना सै। हले अपना बैग, चल। चौधरण, सोच समझ के लिया कर फैसले इस तरह। क्या फैसला ले सोच समझ के? कौन सा तरीका है बोलने का चौधरण? ठीक सै। बाबू, इनके के मुंह लाग रहा है? मैं किमे मुंह लाग रहा है, लेकिन उकसाण लाग रही है, खानदानी ना है। बसाया कर। थारा तो खानदान सै, किसने बताई है? अक लुगाई पे हाथ ठाओ तम। और मौसा, फैसले थारा बसा दिया होगा, जाकर कसी बात आ रही तमने। क्या नाम के रुपये देने? बेटा, रहने दे। बोल लाग रहे फालतू। चाल ने, क्यों फालतू के मुंह लागे है? ना जाणा सै ना, तो सौ बार जा, पर फालतू ना बोले, समझ गई? मैं तो समझ रही हूँ, थम समझोगे जब भूखे मरोगे। आ जाए। जाऊं सूं मैं तो। चाल ए माँ, क्यों और थारे रुपया का फैसला ना कोर्ट में होगा ही बे। चल। अच्छी बात कोन चौधरण है। रुपया का नहीं, यो फैसला भी कोर्ट में होगा ही। पंचायत बेशक लेकिन आइयो तम। बेटा, या गर्मी देखी मन्ने। या गर्मी म्हारे धोरै को गई सै बेटा। हाँ, हो गया टाइम तेरा? मेरा हो गया, चक्कर क्यां तै काटण लाग रहा है? और के करूँ, तेरी बाट देख देख के मैं इतना एक्सरसाइज कर लूँ। एक्सरसाइज तो ठीक है, फोन ना करे कर बार बार मैं। क्यों, कल क्यां तै कोनी आई कॉलेज? तेरा कॉलेज की लाग रही है, घर में इतना रोला छिड़ रहा है। के बात, के हो गया? के बताऊं मैं, भाभी की और भाई की लड़ाई मच रही है। फिर तन्ने के करना था, कॉलेज छुट्टी मार ले। तो घर में इतना पंगा हो रहा, मैं छुट्टी भी ना मारूं? और फिर तन्ने सुलझवा दिया। सुलझाण की बात कोनी, घर तै ना लिकड़ सकी, इब भी देख बहाना लगा के आई हूँ मैं। घर में सबके कलह चलती रहे छोटी मोटी, और दो कासण हो गए, खुड़के भी गए। छोटी मोटी बात कोनी, छोटी मोटी हो तो देखी भी जावे। भाभी चली गई घर छोड़ के, ले गया उसका भाई। इसी के बात होगी जो घर छोड़ के चली गई? के बताऊं, भाभी ने 1 लाख रुपये दे दिए अपने भाई तई। फिर? फिर के, उसका भाई ने उल्टे ना दिए, नू बोला 2-4 दिन में दूंगा। फिर भाई ने बेरा पट गया, फिर उनने बुला लिया, आपका भाई बुला ली, माँ बुला ली। चल ठीक सै, वा बात तो सुना छोड़। अर नू कहूँ था मैं, तै छुट्टी मत मारया कर, मेरा जी कोन लागदा। मंजीत, तन्ने अपणी अपणी लाग री है, नू ना देखदा मेरे घर में के बीत री है। अरे फिर घर में सबके चाल्या करे, होंदी रह्या करे, अर जीजा साला की है, कोई ना आ जाएगी। तन्ने या छोटी मोटी लागे है? तू तो सीरियस ले रही है, जा सुलझा ले जाके। के करण लाग रहे हो? अरे आग बनाऊं था, टिफिन ना जी कर रहा, कई देर होगी। वो के बात हो, क्या मुंह लटका रहा है? नैना की माँ का फोन आया था थारे धोरे? ना, मेरे धोरे कोनी आया। उसका भाई का फोन मेरे धोरे आया है। के कहो था? जिस बात का डर था ना, उन निर्भागा ने वो काम कर दिया। किमे बताओगा? पहली बुझाण लग गया। तलाक लेगी वा। लेण दे भाई, लेगी ना, लेण दे। तलाक वाली तो ठीक सै बाबू, दूसरी बात और सुन ल्यो। दहेज का केस और कर दिया उनने। दहेज का केस कर दिया? अरे दहेज मांग्या कद था? तो बाबू, थामने बेरा ना, ये बात कोर्टां में लुगाइयां की चाले है। तो झूठ चालेंगी? झूठे चालेंगी। अर ऊपर तै नू और कहे हैं अक मारपीट भी करे है। किमे मारे ना, उसका हाड तोड़ राखे ना किते। तो अपनी चल जाए बाबू, आपां तो कितने साचे हों, 1 मिनट तै पहला झूठे बनांगे। चालनी तो लुगाइयां की है भाई, लुगाइयां की चालण लागी, लुगाइयां बना दी सब किमे। आदमी तो साचा होगा ना, वो झूठा है, अर लुगाई झूठी है, वो साची है। या तो सही, अर सदा तै होंदी आई है। भाई देखी जाए किमे होगी, हो जाएगी, और के देखी करांगे? क्यों जागी? अपना उस बिचौला ने है, उस तै बता देंगे, म्हारी गलती भी कोनी, अर गलती काढण लाग रहे हैं। तो एक बार उसने फोन करके बुला ले, नू कह मेरा बाबू याद कर रहा था, एक बार आ जा, और उस आगे पहला जिक्र ना करिए। जिक्र क्या था करूँ था मैं? हाँ, नू कह दिए एक बार मेरा बाबू याद कर रहा है, एक बार आ जा। अर मैं उस सोनू धोरे और जा के आऊँ हूँ। हाँ, जा आ। वो भी थोड़ी बता दे किमे, वकील तो सही है वो। हाँ, किमे सलाह देगा सुथरी। ठीक है। जा आ भाई। देख चौधरण, बालकां की तरफ तै मैं हाथ जोड़ के तेरे तै माफी मांगू हूँ। किमे बणगी वा बणगी, कोई बात कोनी। देखे, बालकां का ढूंढ बस्या बसाया रहण दे, कोई बात नहीं, थोड़ी सी लीमी खींच ले। हाथ क्यों जोड़े सै? जुकर उस दिन बोले था, उसे टून में बोले, जब तै धरती तै दो हाथ ऊपर उछल उछल को पड़ा था तू भी। चौधरण, अक ले जाओ, कित रखोगे? चौधरण, कोई बात नहीं, सुन तो, सारी हाण एक सा कोनी होया करे। किमे बात नहीं, थोड़ी सी हलीमी खींच ले, बालकां बस्या बसाया रह जाया कर। अर के धरया है कोर्ट कचेड़ियां में? ना, ना, तू तो न्यू देखण आया सै, अक देखां कै दिन अपने घर में बैठा लेगी। उस दिन या बात कहवे था ना, मेरी छोरी मेरे घर आए सै। चौधरण, बेटी किसे की घर ने कोनी खिटाया करे, मान जा, ना जिद करे इतनी। इतनी सोचो है ना, अर तो मन्ने तो ब्याह दी थी टाइम ते, अर अपने घर ने बसाते। थामे तकड़े तकड़े बोलो चौधरण, मैं तो जद भी नरमाई ते बोलूं। तमने कोई पाई रोटी मिलण लागी थी, चुप हो जाए, मैं करण लाग रही ना बातें। वे खाई कोना गई थारते। कोई बात ना चौधरण, किमे बात ना, कोई बात ना। के गारंटी है मौसा, तड़कै कोनी और हाथ ठाओगे इस पे? बेटा, गर्मा गर्मी में किमे कोनी धरया, मैं तेरे आगे भी हाथ जोड़ लूं। हाँ, समझ में आता रहा बात। चौधरण, किमे बात ना। देखे, गलती तो थारी सै, अर फिर भी मैं हाथ जोड़ के माफी मांगू हूँ। किमे बात ना, बस्या बसाया रहण दे ढूंढ ले। अच्छा, गलती भी म्हारी ए सै, इब भी तू म्हारी ए गलती बतावे सै। खड़े हो, खड़े ते चालता हो ले। देखिए, लोग तमाशा देखे, के के बात करण लग रहे। वो हम आप सुन लेंगे, तेरे तो कोर्ट में बात करेगा हमारा वकील। चल आड़े ते, खड़ा हो जा। चौधरण, फिर सोच ले, कोर्ट में की और या चौधरण चौधरण है। कोर्ट में केस जाए पाछे ना कोई किसी का रिश्ता ना होता। जा। रिश्तेदार ना होता। जा बाबू, ये कुछ ना है। बेटी, तेरे आगे भी हाथ जोड़ूं, किमे बात नहीं। जा मौसा, जब ना जोड़े हाथ, जद घर ते काढी, जब तो रोकी भी कोनी तन्ने तेरे बेटे ने। ठीक सै चौधरण। अर बावड़ के आइए ना, उड़ै मिलांगे कोर्ट में। कितनी बेशरम आदमी है, अपना खोट बतावे है। ठीक करया ना हमने, जब इनकी अकल ठिकाणा आवेगी। हाँ माँ, सही करण लाग रही है, अर कोई माँ अपनी बेटी खातर गलत थोड़ी ना सोचेगी। तू मत ना बदल जाइए, कदे कोर्ट में जाकर और ढाल के बयान देके खड़ी हो जाना। ना माँ, ज्यूकर तू कहोगी ना, न्यू होगा। अरे बेबे, मेरे तो वकील बतावे था, उसकी आधी तनख्वाह भी तन्ने मिलेगी, तू चिंता ना कर। ठीक सै रे, कह कवा का वकील ने तो गजे तेनु का आधी तनख्वाह देवा। हाँ, ठीक सै, मैं वकील तै मिल के आऊँ। इब काल तारीख पे तो फैसला हो लेगा लगभग। हाँ। जा, कर ले काम तू भी। ठीक है माँ, चा बना लियो, 4 बज रहे हो अभी। ए, चा ने छोड़ दे, वे लत्ते पड़े सै, उनकी तह कर दे। ठीक है। चा बना दे, सारी हाण यो ए काम रह सै, खा ले, पी ले, बेरा ना। भाई। हाँ तन्नो। भाई, मैं नू कहूँ, मेरे पै घर का काम ना बनता इब। के बात होगी? बात के होती, सारा घर का काम मेरे ऊपर आ रहा है। तो लाडो, कोई बात कोनी, तेरे पै जितना बना ना, उतना कर लिया कर, बाकी मैं कर लूंगा। भाई, पेपर भी आ रहे हैं मेरे सेकंड ईयर की, तैयारी करूं के मैं घर का काम करूं? तो बेबे, इब के करूं मैं, तू बता। करना के है, भाभी ने लिया, चाहे एक नौकरानी लगवा दे। तने लागे तेरी भाभी आ जाएगी? अगर नौकरानी वाली सुन ले तू, रही नौकरानी वाली बात, वा के फ्री में आ जाएगी भाई? ठीक सै भाई, फ्री में ना आंदी ना तो घर का काम मैं भी ना करूं। तन्नो, या के जिद होई, अक मैं काम कोनी करूं? तो जिद है भाई, भाभी भी को ल्यांदा। और तने नो बेरा है, जब तेरी भाभी आए जा रे, तो आधा खर्चा ना मांगे रे, आधा खर्चा मांगन लाग रहे ने भी। तो भाभी ने नहीं ल्यांदा तो काम आली ल्या, किमे तो कर। तू बावली हो रही के? तने नो बेरा ना, अगला महीना तेरी फीस ही भरनी सै। हाँ, फीस की याद आई। अरे फीस। एक के नौकरी घर में, अर वा भी नाम नाम की रह रही, कोई फायदा कोनी। भाई, तू कमाए ना सकता तो करे के है? खर्चे ना पाटदे तेरे पे। ठीक सै, जाके काम कर ले, करती हो तो। सुनाना भी मेरे ते आवे है। किमे ना सुनांदा तेरे तै मैं। ये भी छोरी फालतू बोलण लागी। अर या भी साची ए कहवै है, बेचारी काम कर कर के परेशान तो हो ही रही है। फिर ताऊ, आई बेबे पसंद? अरे बेबे के पसंद आई, तेरे बात ए कोनी समझ में आई। मैं गया था राहुल खातर। और मेरी मौसी और कानी? मौसी और का गडूंगा, वो ना तो बोड़िया ने घाल दे, और ना वो केस ठाण दे। राहुल खातर बहू देखण। नाट के ब्याह करो तुम? दिक्कत के है भाई? तलाक भी तो कोनी होया ताऊ। अरे तलाक कोनी होया, मान गया तेरी बात है। बेबे की पढ़ाई रह रही है, वा काम करे, अक पढ़ाई करे। अरे, रिलेशनशिप में करोगे के? हाँ, हाँ। नो है भाई, सारा पड़ गया छोरी के ऊपर, के के करे बेचारी। अरे भाई, म्हारे पै तो किमे बनदा नहीं। राहुल ओड़ा फंस्या रहे, के करां बता। फिर उन्हें मना मुनी देता हुई बे तलाक बिना, फिर तड़के फिर भीतर जाओगा। एक बात बता, गलती उनकी, मैं हाथ जोड़ लिया चौधरण आगे, पाँ पकड़ लिए मन्ने, माँ, बेटा, बस। अब मेरी भाभी के कहो है, मेरी भाभी। उसकी कोनी गलती बेटा, वा तो माँ की चाले है। जो भी किमे कहे है ना, उसकी माँ कह सै यार, उसकी माँ ने कह दी वा पार सै। हाँ, माँ बेटा इसा यो बेटा है, निकम्मा है उसका। वो तो कुर्त्या में तै लिकड़न हो जे जमा। दारू पीनी और पीसे उड़ाने बस। माँ बाप तो संस्कार घर के दिख्या करे हैं, ठीक सै। और माँ बाप जिस तरह कह नू चाल्या करे, अच्छी कहूंगे ना तो अच्छा हिसाब से चलेगा। और वो तो उकसान लाग रही है बालकां ने। हाँ, या तो सही संस्कार हो जिसे। फिर के? बाबू था नहीं सर पे, बिगाड़ लिया पीसे दे दे के। बिगाड़ लिया। आज सर पे बैठा रख्या है, ना कोई रास्ता आला बड़दा उनका। कौन बड़ेगा? वो सांडनी की घर में चल रहा है और बस सारा खराब हो रहा। बाकी देख लो ताऊ मना मुनू का, बाकी फिर नो तलाक नहीं हुआ तो इतना मुश्किल हो जाएगी। बेटा, एक बात बता, अरे मैं बूढ़ा आदमी, उस लुगाई ने शर्म कोनी आई, नु कहा करना रांडनी सांडनी हो सै, वा हो रही सै वा। अरे मैं नु कहने लग रहा, मैंने हाथ जोड़ लिए चौधरण के, कोई बात ना, गलती थारी सै, फिर भी मैं हाथ जोड़ूं चौधरण, इन बालकां का ढूंढ बस्या बसा रहना। इब कौन सी जगह देख के आता हूँ? इब तने जल्दी ही करवा देंगे, चिंता ना करे। ये वाले तो ठीक होंगे, कदे या इसते भी ऊपर लिया जावे। इबे मेरी बात सुन, इबे खोल दे कोनी बेटा या बात, तो समझा कर, नु कहा करे, दीवारां का भी कान हो सै। अच्छा। हाँ, बस मैं तो अरे जल्दी बेबे ब्याहण की हो रही, तो इस खातर भी देख लो, मैं तो नु कहूँ था। बेबे का तो नु है, देखे, या पढ़ लेगी, अपने पाँव पे खड़े हो जाएगी। मैं तो नु सोचूं, जिस तरह राहुल की ते लग गया ना, या भी लग जाएगी। चलो, ठीक सै ताऊ, मैं जाऊँ, बड्डा डांगर संभालने, धारा टेम हो मेरा। हाँ, संभाल ले भाई, मैं भी कवर लूँ। ठीक है, आ लिया तेरा काम कित है? आज मैं तो आ लिया, अड़ा चौक पे। भाभी, राम राम। चल शिव, थोड़ी बार में करूँ तेरे गैल। तू याड़े के करे है? मैं तो म्हैस देखण था भाभी, तू कुकर हाड़ा? मेरा तो घर है, चल चाय पानी पी ले। चाय पानी तो ठीक सै, अपना घर भी संभाल ले। संभाल लेना के हो रहा है? अरे इब तो मेरी उनके बोल चाल भी कोन्या। नाट के ब्याह करांगे राहुल का। हैं? पागल हो गया के तू? इबे मेरा उस गेल तलाक ना होया जो दूसरा ब्याह कर लेवेगा। हाँ, इन्ने ख्यालां में रह जाइए, जब ओड़ै बहू आ लेगी, जब तन्नै आपे बेरा पट जागा। इब क्यां की सोच में पड़ गई, संभाल ले अपना घर नै। अर तन्नै बेरा है ना, बिना ब्याह लिविंग में भी रह सकै हैं। बेरा तो है मन्नै के लिविंग रिलेशन में रह सकै बिना ब्याह के। सही कहो है, मैं इब संभालूंगी जाके ना अपना घर, मैं किसी दूसरे नै ना दूं अपना हक। हाँ, वो उसे में कहे थे, वो लिविंग में ले आवेंगे अर संभाल ले अपना। ना, मेरी जगह किसी और नै नहीं। अर ठीक सै भाभी, संभाल ले, मैं तो जाऊँ, आड़ै एक म्हैस देखणी है मन्नै तो। ठीक है, बहुत बहुत धन्यवाद तेरा जो तन्नै मेरे तै बताई। इब तो मन्नै जाणा ही पड़ेगा। आज तो रामनगर में भी कसूती कर दी। ऊं तो नाम के जाड्डे आगे, फेर सूरज देवता भी पूरा बरसण लाग रहा है। हो गया तेरा उठण का बखत रे? हो गया है माँ। दोफारा हो रहा सै। फिर के हो गया? तो गर्म पाणी ना होया के नहा लेंदा। सीळा पड़्या के तो यो भी आग ए ना बाळी लागै। इब बाळूंगी। अरे। हाँ। रपिये कढ़वा ल्यावै ना के, मैं जरूरत थी। किसे रपिये? और कित तै कढ़वा ल्याऊं? क्यों? वे नैना के उसमें ना आए खाते में। उसकी तनख्वाह आले? हाँ। हे माँ, उन आला वकील घणा स्याणा बण गया। उसनै राहुल तै सलाह दे दी कि तू इस नौकरी नै छोड़ दे, अर जड़ै कम रुपये मिलै ना, उड़ै नौकरी कर ले। इब वो जित नौकरी करै है ना, महीने के 500 रुपये मिलै हैं। इसका मतलब अपणे 250 होंगे महीने के, और 3 महीने इकट्ठे हो रहे हैं 750 रुपये। इब 750 कत्तर जाऊंगा, इतना भाड़ा लाग जाएगा मेरा। इसी कौन सी नौकरी होगी जिसमें साबत महीना काम करके ना 500 रुपये मिल रहे हैं? इब के बताऊं माँ, उननै के चाल खेली है, घणे चालबाज लिकड़ गए वो तो। अरे, न्यू क्यूकर काम चलेगा? मैं तो न्यू सोचूं थी, अक ना तो इसनै उड़ै घालां, अर ना इसनै और किते ब्याहवां। इसकी जोड़े तो कमाई आ जाएगी, उए में अपना गुजारा बढ़िया चले जाएगा। हाय माँ, तो एक काम कर लेवां, हाँ, इसका उड़ै तलाक करवा देवां, अर इसनै किसी नौकरी आले कै ब्याह देवां, हाँ, ठीक सै, उड़ै तो अपणा तनख्वाह ही जाएगी, यो काम उड़ै कर देंगे आप ही। बेटी, मेरे तो जचदी कोनी। बाबू, जचणा के है इसमें, देख। के देखा बेटी, तेरे बाबू खातर तो काला अक्षर भैंस बराबर है। तो बाबू, मैं बताण लाग री, वा भी नी जचदी थारे, अर दिखा दी, वा भी नी जचदी। चल बेटी, मैं तो मजाक करूँ था। लाडो, मन्नै पूरा विश्वास था, सारी हाण किताबां पढ़ी रहे, मेरी बेटी पास तो होणी ही थी, बढ़िया नंबर तो होई सै ना। हाँ बाबू, मिठाई का जुगाड़ करते हैं। अच्छा, रुपये दूंगा बेटी। बाबू। बेटी, ठीक ठाक तो है? हाँ बाबू, बाबू, मेरै सारी बात समझ में आ गई, मन्नै माफ कर दो। ए बेटी, ना, हाथ ना जोड़ो मेरी लाडो। हमने तो माफी कर रखी बेटी, तू, तेरा घर तन्नै संभालना था। मैं तो देख, मेरी गलती भी कोनी, गया भी था, हाथ जोड़े, माफी मांगी। बाबू, कदे मैं या चीज समझे ना पाई कि कौन मेरे बारे में सही सोचे और कौन गलत। मेरे तो आँखां पर्दा डल रहा था। बेटी, नू कहा करे हैं, जद जागे जद सवेरा। ठीक सै, तेरे समझ में आगी? अच्छी बात सै लाडो, तेरा ही घर सै, जा कर ले काम बेटी, जा। बस, बस, मुंह ना, मुंह ना कर, जा, चाय बना ले। बाबू बेटी सारे चाय पीवांगे ना, आज तो तेरी भाभी के हाथ की पीवांगे। जा बेटी, चाय बना ले। देख, ठीक हो गया ना? हैं? फिर भाभी भी आएगी। भाई नै और दे दे बाबू, खुशखबरी। मेरा निकल जा रहा है। राहुल। अरे। आए, तू नू बता, किमे लेके आई है? के लेके, खड़ी हो भाई? छोरी पास होगी, बढ़िया नंबर आते हैं। हाँ, तो वाए कहना लाग रहा हूँ, इसकी जो फ्रेंड थी, वा भी पास होगी और बढ़िया नंबर आते हुई वा भी। मेरे तै ज्यादा है के? तेरे तै ज्यादा तो कड़ै होते हैं। फिर देख ले, बेटी किसकी है? मेरी भाई। अच्छा, तू नू बता, ये तो घर का सारा काम कर लिया करेगी, अक इब भी मैं ही करूंगा? काम? इब मैं ना करूँ काम। क्यों? भाई, इब तो सारा काम भाभी करेगी। तू पागल है के? कड़ै सपने ले रही है छोरी तू। बेटा, ठीक कहे तन्नू, आगी बोड़िया। आगी? हाँ। अरे बाबू, तू या बात में तो राजी होकर बताने लाग रहा है, वा घर में बाड़ी कहता है। बेटा, बुरा टाइम मने कदे आया करे, कदे जाया करे। बस बाबू। या ढलती फिरदी छां है बेटा। क्या की छां है बाबू? तन्नै नू बेरा है, उन पूरा गांव में अपनी बेइज्जती करवा दी। नैना, सुनते कोनी? इस घर में क्यां तै आई तू? तेरी इस घर में कोई जगह कोनी। बाबू तन्नै माफ कर सके है, पर मैं माफ कोनी करूं। जिस तरह आई सै ना, उस तरह उल्टी चली जा। अरे सुन तो ले एक बार। ना जी, मैं या के कह, सुन तो ले। मैं किते ना जाऊं। जब मैं इसने कहूं था, अक तू पछताओगी, जब भी कोनी सुनी बाबू इसने। इसकी मैं भी ना सुणूं। बेटी, करे जागा यो, बड़ बड़ करे जागा। ठीक सै। बाबू, के कहण लाग रहा है तू? मैं ठीक हूँ बेटा। तू अपणा बेटा की बात कोनी मानता। देख तो अच्छी, फिर इसकी माँ ही ठीक थी। चुप हो जा इब। घणी देर की मन्नै तेरी सुण दी नै बकवास नै। दिमाग खराब करण लाग रहा। उसतै नू पूछै के बात सै, क्यूकर आई सै? मैं तन्नै बताई, मैं गया था चौधरण के, हाथ जोड़े, पां पकड़े, सारे वो करे, मन्नै बताई तेरे ती। वा लुगाई फिर भी नाटगी थी। या क्यों आई सै बेटी, किस तरह आई है, इस तै पूछण का हक बणे तेरा। मन्नै तो बेरा ही ना था, मन्नै तो बेरा आज लाग्या कि मेरी माँ मेरे बारे में कितना भूंडा सोचै है। उन्नै तो मेरा कदे अच्छा सोचा ही नहीं कि मैं खुश रहूं, मैं अपना घर बसाऊं। उन्नै तो सिर्फ रुपयां तै मतलब था। जब मैं आई हूँ, जब मन्नै सच्चाई का बेरा लाग गया। ठीक है बेटा। सही कहूँ हूँ, मेरे तै गलती होगी, मन्नै माफ कर द्यो। आगे मैं इसी गलती ना करूँ, अपणे घर नै बसा ल्यो। बस बेटी, रो ना, अर जा काम कर ले, मेरे तै ऊपर होगा के हो? अरे नैना, समझाई तो तेरे तै बहुत थी हमने, समझ में तो कोनी आई। इब दिख्या होगा तन्नै यो ही घर है, पार तेरी उरै तै पड़ेगी। दिख गए होगे? हाँ। थारे घर के के थे अर हम के हां। भिखारी बोलै थी हमनै तो। बेटा, बंद कर दे इब इसनै रामलीला नै। ठीक सै? ठीक। होगी जो होगी। घर बसा बसाया रह जाणा चाहिए। क्या है घर में? एक बार जो नजरां तै गिर जाया करे ना, तो फिर मुश्किल ए बात बण्या करे। बेटा, यो मन का मैल काढ दे। तन्नै एक बात का बेरा है ना, क्या ना, कानां में को जा सारी। जा बेटी, कर ले काम, कोई दिक्कत कोनी। मेरे तै ऊपर होगा के हो? ठीक है बाबू।